जामनर कथा से सिना जानिबो अन्य न जाने से समाचार पेट वेदना की पिठी की लगई एपरी सब विचार हेलो हेलो सुना तुड़ा 70,000 हेले मध्य अरे कुछ तो टांगना देखोगे नी सुना तोड़ई सिना ये भाव प्रश्न उत्तर कहू अच्छे पंडित सर्वे शुणीब पंडित सदा सुनी बहे सुजने पंडित सदा हमरो सारे पचारि चंदी बाटोई भाई जाऊ तो कहीं बुझले बाटोई भाई जाऊ तो कहीं हम दीप को आसबटी दीप रे रहिबो कि हां एबे अर्थात ये जो तांबुले ललिता प्रक्ता विशाखांत गंध चंदने चामरे चंपक लताया चित्रा वसन कर्माणी नाना वाद्य तृंग विद्या इंदुरेखा नर्तने सुदेवी जल सेवाया रागण रंग देविका यही अष्टसखी ज्ञानी अछंती राधिका वृंदावने गाई जगी अरे से नंद बेटा मैंने मु गोप नीला कथा पचारि तो नहीं बाटोई भाई टा बोली मु देही कही जदि गोप नीला रे नहीं तुम मन आउ किए बाटोई भाई थिला जाइनो बाटोरे जाऊची बाटोई भाई आज्ञा संसार सार गीता रूप दे देउछि कही अजगर सर्प ए बैशाख मास चांतरा पत्थर रे पड़ी अछि तो भृगु चषा में जड़े चषा थिला धान बिकिबाकू से बजार को नेला अजगर पड़ी चांचरा पत्थर बोइला भाई हे मते रक्षा कर से दिन भृगु चषा विचार कला बाटरे बाटोई जाऊला धान काकू से तो देला ओजारी देख अजगर को भर्ती करी नेला धरी पीला जल आत्मा हेला शीतल खाई बोली चषा को कहला केवल आज्ञा बाटोई भाई बाटरे जाऊला भृगु चषा ये चांचरा पत्थर रे पड़ी आम दीपरे जल नाही महुमाछी बोले जल बोलो जहाले मध्य पानी मंदे मिलले मु संतोष हबो ना मु राउकेला रो आइते प्रश्न पचारि बोली हां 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 मु राउकेला रो आइते पचारि बोली मु बाटोई भाईटा बाटे जाउतली तमा डाकिले आम दीपरे मधु अछि हेले नाही तो मधुमाछी मधुमाछी हो हेले राधा कृष्ण विषय है ना राधा कृष्ण विषय को जीवनी बाटोई भाई जाउछ कहीं आम दीप टिके आस दीपरे रहइबो आम दीप रहइबो आम गार आम दीप रहइबो कि आम दीपरे मधु अछि हेले नाही तो मधुमाछी मधुमाछी ना मात्र मधु अछि
हाँ तमे मधुमाछी गिरी मधु संग्रह कर पारिबो कि कोन रसिक लाकुनी नाहे नारे ना नारे ना नारे नारे ना ना नारे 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 ना ना नारे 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 ना नारे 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 मंदार पुष्परे तो सकरुमती महाविकटाल मूर्ति महादेव बामा गो महादेव बामा दोष तोर क्षमा गो मुआटाई बुढ़ा हाहाकार ध्वनि हरिहर ब्रह्मा हरिहर ब्रह्मा चापा देश बंदीना मो दुख दुनिया मोर बड़ मत लागिथिला पुणी बोली ए सभा मध्य मु धीरे आइली किए तो बाटोई जाउथिला केणे किए डाकिला पुणी ताकु देखो ए बाटोई भाई ए जाउ छकाही आमती परे तुम्हे रहिबो कि मधु अछि एथि मधु नाही माछी आपण होई पारिबे कि मधुमाछी ये कथा पचारिलो जे बेगायक मोर मन को एथर कहि दे बस्तीर इंद्रगुण राजा देउल कले पियार चारि दिगे पठाइले चारि गोटी चार विद्यापति नाम रे जे बण तो ब्राह्मण दारू मूर्ति खोजी जाउछि करबन कोठे रहिबे से नीलनाथव आसिले मंदिर कुशीनाथ रघेव हम भाईना दारू ब्रह्म पुराण उडासे गले आगे गोटे कथा जा सतता मो बाजा उन्नति मते अनेक गीत बजा बजो अंग मन हिसाब बाड़ी देले मो गीत भाई तमे मो गीत सजरे गाई पाउना तुमके असुविधा हो हो भाईना यार ध्यान दो तमन तो फाइन में जा काशी सोया में ना तमे कथा कर बजो देले मो गीत आ ngare vidyapati namore je bana to brahmana daru murati kodi jaଉthile karono कोठे पाइबे से जगन्नाथ गला बेले पंडित हे मिलले बहु दूर कंटिल नील माधव बनरे करी घर विश्वास सुना मरे जाति रे से सबर दारू खोजिबाकू गले ललिता झियो देखिला कि सुंदर जाउची सुंदर पुओ के 15 बरस से राजनंदन 14 बरस सबरणी दिसुन भाई ना के हम काहे गाय गाय हले हवा आपण दारू ब्रह्म पुराण रो कहले दारू ब्रह्म पुराण रे मो ना छे कली जुगर पुराण छे मो नांडा सेथरे अछि मो से पुराण रो कहले गोटे आईडिया हां देखो सुनो सबरी कन्या माने कहतोनी हे विदेशी
ए लाइन ला देखो जदि न हेतु नाही आगे देखो आगे सर आपण मु गोटे हेतु करी कहया कथा किंतु लाइन ला देखो सबरी कन्या माने बुलुछंती विद्यापति भगवान को खोज जाउछ तार अंतर रे गोटे कुहो किंतु ब्राह्मण पिला सुंदर पिला देखिले विश्वावसु सबर रछि होती ललिता तार संग साथ मिली बंद देखिले गोटे सुंदर पुओ कहला हे विदेशी आपण हम गां को आसीबे कि पल्ली की आपण गोटे होते मधुमाछी मधुसीना अछि मधुमाछी ना तार अर्थ आमे नागरी माने बणर बोलु सत आपण को बरे योग्य पुरुष नाही एइडा मु गोटे आइडिया करी कहया काई मो दीपर रे के सबर पली गोटे दीप मैं तो गा नाही बण भीतर घर करछंती से माने कोन सब फूल फल खाइबा लोक सदारे ठाकुर मु सेवा करी झियो को जणा भाई ना मो सत्य जुगरु जन्म हिचे हां ठीक अछि सुन ना ना मो गोटे आगे देई दउछी लांच तो धरेबा कथा भाई ना सुन मो सत्य जुगरे जन्म हिचे आ गोटे ना मो कथा भी सुन देखै घाटी हेबा सीधा पळेबा हां हां मो सत्य जुगरे जन्म हिचे द्वापर जुगरे वकिलाती कर आदि सत्य जुगरे जन्म हां हां द्वापर जुगरे वकिलाती कर आ देखो ना क्या आए मधुरा आउट के बाटो अछि यदि कहबे से कथा भी कहि देबे हां देखिबा चेष्टा करिया से भीतर जीवा आ हां टिके दीपद रे खाली छाड़ दूची नाही असुंदर रहि जो हां विद्यापति को ललिता कहई वचन आसो आसो मधु बहे हम घरे वन मधु माछी आपण आमे मधु अछु संग्रह करिबा पुनी लोक नाही जानो येणु विद्यापति को ललिता से दिन नै गला अति आनंद मन रे अतिथि रखिला से दिगरे जेबे नाही आपण मन आगोटी ए कथा मु करूची वर्णन सत्य जुगरे प्रभु देव नर हरि शेष देव प्रभु संगते धरि भूली जाउथिले प्रभु घोर बनर एकाले देखिले विद्या धरि माने सत चौषठी विद्या धरि बनरे बुलु छंदी नृसिंह सहित रे क्रीड़ा रे जीते माटी नौ चौषठी हजार नाम विद्या धरि 25,000 बे राम अवतार धरि आउ 1600 गोप नारी होइबे गोपते 800 रूपी माने रहिबे कन्यारे ए 64 सठ कन्या देखिले नृसिंह डाकी नै गले पूजा करिले पाप आम दीपे रहिबे कि नृसिंह ठाकुर मन जानी से बुझिबु आपणक बयर एइटा सत्य जुगर नृसिंह पुराण हाँ बोले गाइबी आज्ञा से ही पुराण आज्ञा हला ही नाइ मो आडको आसु हौनी ना आउडा कोन सुनु काहे जे मु कहूची वकील कथा उठे आज्ञा वकील होतनी गोटे मात्र नारद ना वकील के नारद कथा कहले आज्ञा ब्राह्मण कुल रे मो घर जनम आउ केउट भइता करी दिन गला पूर्ण ब्राह्मण कुल रे बाट बाट जाउतली बाटोई भाई पूर्ण केउट भइता करी सरी गला दिन भाइना 6टा पिला नारद भला जो नारद कथा कहले मुसे नारद राके 6टा पिला ए नारद भला केउटौर सरो बाबु जन्म करिथिला नारद कथा एक देउछि कहि हां हे पंडित तमर कहे सुनिबे मन देई हां एक दिन नारद पुनी वैकुंठକୁ गले हरिଙ୍କର निकट पुनी दर्शन सारिले हां आसुथनी नारद पुनी से बाटକୁ हां गला बेले सुन एक कथा हो गोटिए हारियाणी सफा करूछि घर रेपति आ जो छोटा पिला जन्म ସେଇଟା ତ ସେପଟେ କଥା କେଉଟ କଥା ମୁଁ କହିଛି ଆମେ ଏପଟରୁ ଗଲେ ବାଟୋଇ ଭାଇ ଘର ଥିଲା ସାରିଲେ ତାପରେ କେଉଟ ପଟକୁ ଯିବା ତାପରେ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଯାଇ ଓକିଲ କଥା ବୁଝିବା ଜଣା ପଡୁନି ଗୋଟା ବାଟୋଇ ଭାଇ କଥା କହୁଛି ବାଟେ ବାଟେ ଯାଉଛି ହଁ ନାରଦ ବାଟେ ବାଟେ ଯାଉଥିଲେ ତାଙ୍କର ଘର ନାହିଁ
हाँ। नारदଙ୍କର ସେଉଛନ୍ତି ଗୋଟେ ବାଟ हाँ ସିଏ ଯାଉଛନ୍ତି ବାଟ हाँ ବୋଇଲେ ମୁଁ ଗୋଟେ ଆପଣଙ୍କୁ କହୁ ଦେଖନ୍ତୁ ବାଟୋଇ ଭାଇ ଯାଉଛ କାହିଁ ଆମ ଦୀପରେ ରହିବ କି हाँ ଏଇଠି ନାହାନ୍ତି ମଧୁ ରହି ଅଛି ମଧୁ ନାହାନ୍ତି ମଧୁମାଛି ହଁ। ଆପଣ ମଧୁମାଛି ହୋଇବେ କି ଦେଖନ୍ତୁ ଗୋଟେ ଖାଲି ହଁ, ହଁ। ସିଧା ଯାଉଛି ନା ନାହିଁ ଟିକେ ଦେଖନ୍ତୁ ନହେଲେ ଆଉ ଗୋଟେ ବଦଳେଇଦବା हाँ ଶୁଣିବା ତ ପୁରାଣ କଥା ହଉ ଠିକ ଅଛି ଆଜ୍ଞା ନାରଦ ଗଲା ବେଳେ ପୁଣି ଗୋଟିଏ ହାଡିଆଣି ବିଷ୍ଣୁଙ୍କ ମାୟା ପୁଣି ହୋଇ ତ ଗଲାଣି ହାଡିଆଣି ସଫା କରୁଛି ପୁଣି ତ ଘରକୁ ରେବତୀ ନାମ ବହିଛି ଜଗତକୁ ହଉ ନାରଦ ଯେତେବେଳେ ନିକଟକୁ ତ ଗଲେ ହାଡିଆଣି ହାତ ଧରି ଡାକିଛି ତାଙ୍କୁ ଭଲେ ଆସ ହେ ବିଦେଶୀ ଆମ ଘରକୁ ଆସ ଆମ ଦୀପ ଘର ରହିଛି ପୂର୍ବେ ତ ଆମେ ସେବା କରି ଚଣ୍ଡାଳି ଜାତୀୟ ଚଣ୍ଡାଳୁଣି ଆମ ଘରେ ରହିବ କି ଆଗେ ନାରଦ ମୁନି ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ମାୟାରେ ପଡ଼ିଗଲେ ନାରଦ ଝିଅର ସଙ୍ଗରେ କରିଦେଲେ ତ ଭାବ କିନ୍ତୁ ରେବତୀ ହାରିଆଣି କହୁଛି ନାରଦଙ୍କୁ ଜଟା ଜୁଟ କାଟି ଦିଅ ଆଗେ ମହାପ୍ରଭୁ ସେ ଦିଗରେ ରହିଛି କି ଆପଣଙ୍କ ମନ ନାଇଁ ଆଜ୍ଞା 6ଟା ପିଲା ଜନ୍ମ ହେଇଛି ନାଇଁ ହାରିଆଣି ଆଜ୍ଞା ଶୁଣ ସେଇଟା ବିଷ୍ଣୁମୁଣ୍ଡ ମାୟା ହାରିଆଣି ନାହିଁ ସେ ହଉଛନ୍ତି ଲକ୍ଷ୍ମୀ ଆଜ୍ଞା ହାରିଆଣି ନାହିଁ ଲକ୍ଷ୍ମୀ ହାରିଆଣି ଉପରେ ଅଛନ୍ତି ପରୀକ୍ଷା କରୁଛନ୍ତି ନାରଦ ଯେ 6ଟା ପିଲା ଜନ୍ମ ହବ ଏକା ଦିନେ 6ଟା ପିଲାକୁ ଛାଡିକିରି ନାରଦ ଯେତେବେଳେ ଆଉ ଥରେ ବୁଡିବାକୁ ଯିବେ ଆଉ ଥରେ ମାୟା ହେଇଯିବେ ସେଇ ସେଇ ଷ୍ଟୋରିଟା ତ ମୁଁ କହୁଛି ସେ ନଣ୍ଡା ହେଇଯାଇଛି ନାରଦ ଯେତେବେଳେ ସ୍ତ୍ରୀ ରୂପ ଧରିଲେ ଆଜ୍ଞା କେମିତି ଧରିଲେ କାହିଁକି ଧରିଲେ ସେ ଷ୍ଟୋରିଟା ସାର୍ ଆକୁ ଟିକେ ଜାଣନ୍ତୁ ହଁ ଜଣା ପଡୁଛି ବାଟୋଇ ଭାଇ ହେଲେ ନାରଦ ଗୋପ ରାସ୍ତା ଦେଇକି ଯାଉଥିଲେ ବିଷ୍ଣୁ କଣ କରୁଛନ୍ତି ଏ ଗୋପାଳଙ୍କ ନାମ ନେଇକି ନୀଳା କରୁଛନ୍ତି ମା ସେଇଟା ଆଜି 20ଟା ପିଲା ଏଟା 6ଟା ପିଲା ତ ଗୋଟେ କଥା ଦେଖନ୍ତୁ ହେ ବନ୍ଦିତ ବର୍ଗ ପୁଣି ନାରଦ ମୁନି ବର ଯାଉଛନ୍ତି ସେଦିନ ପୁଣି ଏ ବ୍ରଜ ଦାଣ୍ଡର ହଁ ବାରିକା କଟକରେ ପ୍ରଭୁ କରିଛନ୍ତି ଗର 1,60,000 ଅଶୀ ତୁମର ଭାରି ଯା 16,000 8 ନାରୀ ଧରି ହଁ ଶ୍ରୀ ଥିବି ଆଜ୍ଞା ସେଟା ପାଟବି ନାରଦ ଦ୍ୱାରିକାକୁ ଯିବେ ଏ ହରିବଂଶ ପୁରାଣ 115 ନମ୍ବର ପେଜ ତା ଦେହରେ ଲେଖା ଅଛି ନା ହରିବଂଶ ପୁରାଣ ହଉ ଠିକ ଅଛି ସାର୍ ନାରଦ ପୁଣି ଦେଖ ନାରୀ ରୂପ ହେବେ କନ୍ୟା ଗୋଟିଏ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ମାଗିଲେ କେଉଟ ଘଇତା କରୁଛି ବୋଲି ମୁଁ କହୁଛି ନାରାୟଣ କହିଲେ ପୁଣି ଆଜ୍ଞା ଶୁଣନ୍ତୁ ନାରାୟଣ କହିଲେ ପୁଣି ଆହେ ମୁନି ବର ଯୋଉ ଘରେ ମୁଁ ନଥିବି ନାରୀଟା ନିଅ ତୋର ଘର ଖୋଜି ଖୋଜି ଯିବେ ପୁଣି ନାରଦ ଗୋସାଇଁ ଆଜ୍ଞା ଖୋଜି ଦେଲେ ନାହିଁ ନାରଦ ମହାମୁନି ପଚାରିଲେ ଜାଣ ଆହେ ପ୍ରଭୁ ଧନ ନିବେଦନ ଗୋଟିଏ ନାରୀ ମତେ ଦେବେ ଦେଇଥାନ୍ତେ ନାଇଁ ନା ସାର୍ ମୁଁ ଟିକେ ଗାଇ ଦଉଛି ରଞ୍ଜନରେ ଆଜ୍ଞା ନାରଦ କହିଲେ ପୁଣି ଆହେ ନାରାୟଣ ଗୋଟିଏ କନ୍ୟା ମତେ କି କରୁଥାନ୍ତ ଦାନ କେତେ ଦିନ ବାବାଜୀ ରୂପରେ ମୁହିଁ ବୁଲୁଥିବି ନାରୀ ସଂସାର ପିଲାକୁ ଧରି ମୁଁ ଘରଟେ କରିବି ନାରାୟଣ କହିଲେ ମୋ ମାଇନଙ୍କୁ ଆଖି ପକେଇଲାନି କହିଲେ ଗୋସାଇଁ ଗୋଟେ କାମ କର ଯୋ ଘରେ ମୁଁ ନଥିବି ସେ ନାରୀଟା ନବ ଯୋ ଘରେ ମୁଁ ନଥିବି ସାଉଣ୍ଡଟା ଭଲ ହେଲା ନା ହଁ ଟିକେ ଚଳିବ ବାପା ଭଲରେ ଭିଡି ଇଏ କହୁଛି ମୋ ମାଇକିନା ଗୋଟେ ଦେ ନାରାୟଣ କହିଲେ ପୁଣି ମୋର ନିଜ ଲୋକ ତୁମ୍ଭେ ଯୋ ଘରେ ମୁଁ ନଥିବୁ ଆମ୍ଭେ ତହିଁରୁ ଗୋଟିଏ କନ୍ୟାଟାକୁ ନିଅ ଖୋଜି ଖୋଜି ଗଲେଣି ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ପୁଅ ଗଲା ବେଳରେ ଶୁଣ ମୋର ବର୍ଣ୍ଣିତ ଶ୍ରେଣୀ ସମସ୍ତ ଘରେ ବିଜୟ ସେ ଚକ୍ରବାଣୀ କୋନାରୀ ପାନ ଭାଙ୍ଗି ଦେଉଛି ସେ ହରିଙ୍କୁ କୋନାରୀ ମୁଖେ ଚୁମ୍ବ ଦେଉଅଛି ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଆଉ କୋନାରୀ କରୁଅଛି ପ୍ରଭୁ ଆଲିଙ୍ଗନ ଦେଖି ଦେଖି ଡରି ଗଲେ ସେ ନାରଦ ବ୍ରାହ୍ମଣ କି ମାୟା କରିଛୁ ରେ ଦେବତା ମାୟା ଧର ଯୋଉଠିକି ଗଲେ ରେ ଭାରି ଯାତ କୋଳର ଏତେ ବୋଲି ନାରଦ ଲଜିତ ହଇଲେ ହରିଙ୍କ ପାଖରେ
ଯାଇ ହେ ପ୍ରବେଶ ହେଲେ ଶାଗ ବାଛୁଛନ୍ତି ଆଉ ସେଦିନ ଲକ୍ଷ୍ମୀ ଏ କୁଆଡ଼େ ଯିବ ନାରଦ ମହର୍ଷି ଯାଇ ଆସ ଭୋଜନ ବେଳ ଶାଗ ଭାଜି ଦେବି ଖାଇଲେ ବହେ କେବଳ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ମାଇୟାକୁ ନାରଦ ମୁନି ନ ଜାଣି ମୁନିବର ସ୍ନାନ ଚାଲିଗଲେ ଦେଖ ଯମୁନା ତୀର ଯେତେବେଳେ ସ୍ନାନ କରିବାକୁ ଥୋଇ ବୁଝୁଲା ଏ କହୁନି ପୁଣି ଦେଖ ଯେ ସେ ପୁଣି ମାଲା ଏ ଥୋଇ ଦେଇ ନାରଦ ମୁନି ଗାଧୋଇ ଗଲେ ଜଳରେ ବୁଡୁ ବୁଡୁ ଏକ ନାରୀ ରୂପ ହେଲେ ବୋଇଲେ ନାରାୟଣ ହେ କେଡ଼େ କର୍ମ କଲ ଆଜି ଅପମାନ ମତେ ବହୁତ ଦେଲ ଏ କାନ୍ଦୁଥିଲା ବେଳେ ଗୋଟିଏ ଦେଶ ନୃପତି କାନ୍ୟକୁବ୍ଧ ଦେଶ ରାଜା ମତେ ନୃପତି ଏ ସେଦିନ ମନରେ ବୁଲୁଥିଲା ସେ କେଉଟ ଦେଖିଲା ସେଦିନ ସୁନ୍ଦରୀ ସୁନ୍ଦରୀ ଆନ କାହିଁକି କାନ୍ଦୁଅଛୁ ମୋ ଗୋରି କନିଆ ଏ ସାହି ପଡ଼ିଶାଙ୍କର ଗୋ ମୁହଁରେ ନିଆ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିଲେ ମୁଁ ବଢ଼ାଇ ଦେବି ଆମ ପତି ଯାଇଥିଲେ ତୋ ପାଇଁ ଖୋଜି ଦେବି ଆଉ କେଉଁ ଦେଶେ ଘର କି ନାମ ତୋର ନାରଦ କହିଲେ କିଏ ନାହିଁ ମୋ ଜଗତର ଏ କେଉଁ ରାଜା କହିଲା ଆଉ ଆସ ମୋ ଘରକୁ ବିବାହ କରି ରହିବାକୁ ଚିରଦିନକୁ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ମାୟା ହେ ନାରଦ ଚାଲିଗଲେ ତା ସଙ୍ଗେ ଭୋଗ କରି ପିଲାକୁ ଜନ୍ମ କଲେ 20ଟା ପିଲା ହୋଇଲେ ମାଳ ମାଳ ଏକ ଦିନେ ମୋହ ଭାଙ୍ଗି ଗଲା ନାରଦଙ୍କର ମନ ବିଚ୍ଛେଦ କରି ପୁଣି ବିଷ୍ଣୁ ମାୟାରେ ଗୋଟିଏ ଦିନେ 20ଟା ପୁଅ ମରିଗଲେ ଏ କାନି କାନି ଛାସ ଦେବାକୁ ଗଲେଣି ମୁନି ବର ଆଉ ଥରେ ନାରଦ ରୂପ ହୋଇଗଲେ ସର୍ବର ଦେଖିଲେ କମଣ୍ଡଳ ଆଶା ବାରି ରହିଛି ରୁଦ୍ରାକ୍ଷ ମାଳ ଦେଖି ଲଜିତ ବ୍ରହ୍ମଜତି ଏଇଟା ଦେଖିଲା ଆଜ୍ଞା ହରିବଂଶର ସେ ବାଟୋଇ ଭାଇ ନାରଦ ଯାଉଥିଲେ ବାରିକାର ସେଇଟା ସେ ଯୋଉଟେ ଗାଧୋଇଥିଲେ ସେ ବୁଡ଼ିକି ଉଠିଲା ବେଳକୁ ସବୁ ଥୁଆ ବୁଝୁଆ ବୁଝୁଆ ସବୁ ଥୁଆ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା ନୂଆ ଗାଁ ବୋଲି ମୋତେ ଇଆଡେ ସିଆଡେ କହି ଖାଲି ଠକିବ ମୁଁ ତ ଟିକେ ଶିଖିବା ପାଇଁ ଆସିଛି ବୁଝିଲ ହଁ ଚା ଟିକେ ତ ପିଇବା ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ତ ଆପଣ ନାରଦ ନାରୀ ରୂପ ହେଲେ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଠିକ ଅଛି ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗଲେ ଠିକ ଅଛି କିନ୍ତୁ ଏ ତ ହରିବଂଶରେ ଲେଖିଛି ମତ୍ସ୍ୟ ରାଜା ଲେଖିଛି ଆଉ ସେ କେଉଟର ନାଁଟା ଟିକେ କହିଦେବେ ନାରଦଙ୍କର ନାରଦ ଯୋଉ ନାରୀ ରୂପ ହେଲେ ତାଙ୍କ ନାଁ